आप जम्मो संगवारी मल्ला आज भी हने के जय जोहार राम राम तक कैसे संगवारी हो। आशा करत हो सब बढ़िया हुई है, कुशल मंगल हुई है। तुम्हार घर परिवार के मन बने बने हुई तो संगवारी हो ये दे घर गोसैया खेत गोसैया और का बोलते हैं खरी गोसैया। तो इखरे माँ धार मिसला आहा नवे दे एहू है दे आज छुट्टी है गुरु घासीदास जयंती के तो घमेला रख के आ है। और आंसू के साल के हर आखिरी थ्रेसर में धान मिसाई हुई ककुलागा थे। अब इतने कन लगभग 1 2 3 4 5 6 7 थी है छोटे बड़े करके। अब इधर हरते ने दे 3 4 ठी घमेला हवे छोटे बड़े करके, तालपत्री हवे, बोरी हवे, डब्बा हवे, बाहरी है थ्रेसर आए के देरी हवे तहाँ धान मिसला शुरू करब। तो आप मन के गाँव दहर धान मिसाई पूरा हो गए कि नहीं हो हवे संगवारी हो। अभी हमार धान मिसाई के काम हाँ शुरू नहीं हो हवे। और इधर दे हमार संगी मान दे हमें हमला रोटी अवे हर मतलब तावा बनावा रोटी अंगा कर रोटी नो है। और साथ में बड़खा पताल मतलब टमाटर की चटनी है, हरियर मिर्चा धनिया के साथ में पिसावल। अवे दे संगी है रथिया के बाँचल उपका कांदा के साग लाने हवे। तो आप मन के गाँव दहर उपका कांदा के साग रान था कि नहीं। संगवारी हो दहर भैया हर दे खिलौना की दुकान लगा हवे। और छोटे छोटे लड़का मन दे झूला झूला थे लगभग 10 रुपया टिकट हवे। लगाओ ना तो अब इधर अंडा भजिया के दुकान हवे और बढ़िया कितना सुघर ले दिखत हवे। अब इधर का बोलते खिलौना के दुकान है और इधर दे फुग्गा लगे हवे। और का बोलते गाड़ी मोटर में है इधर मुर्रा बेचावत हवे। अब इधर कोसना बेचावत हवे। तापमन के गाँव कोसना बेचाथे कि नहीं बेचावे। अब इति दे इधर है अंडा की दुकान और इति चोकोबार वाले हवे देख सकत है चटनी। और इधर मुर्रा लड़ुआ घलोक हवे। और इति अंडा घलोक हवे और मुर्रा घलोक है। और इधर गुपचुप दुकान हवे, मुर्रा दुकान हवे। इधर पानी पूरी वाले हवे। इति भैया हा नाश्ता खाथे। और इति पान ठेला हवे। इधर मुर्रा भजिया हवे। ए जहाँ पान ठेला वाले भैया हवे। और जहाँ नान नान नोनी मन गुपचुप खावत हैं। अब उधर पान ठेला लगे हवे। और इसका इधे गांव के दिखन हमन आ हवे। अब इति दे मिठाई दुकान हवे और इधर साग सब्जी दुकान हवे। तो आप मन के गाँव दहर अइसन है रथे कि नहीं साग सब्जी दुकान। इधर बड़खा बड़खा पताल हवे, भांटा हवे, बिसावत हैं आ है बाजार तेन मन। अभी ज़्यादा भीड़ भाड़ नहीं हवे काबर की रथिया के टेम में भीड़ भाड़ ज़्यादा रथे। तो आप मन के गाँव दहर कितना टेम भीड़ भाड़ रथे। पूरा दहर मतलब सब्जी साग सब्जी की दुकान है। पत्ता गोभी आलू नवा आलू आगे हवे। आप मन के दहर कितना रुपया कीमत चलत है नवा आलू के। और ओते मोटरसाइकिल हवे। अब इति खिलौना दुकान है, मनिहारी दुकान हवे। और के दे कुकुर हा घलोक बाजार आ हवे। अब इधर मनिहारी दुकान तहाँ इधर इधर पुतला हवे छोटे छोटे। और इति आगे है मिठाई के दुकान रसगुल्ला हवे। और प्रसिद्ध पेठा खाई हवे। अब इति खिलौना की दुकान आगे हवे। अब इधर कपड़ा लगता बैग वगैरह टंगा हवे। छोटे लड़का घलोक आ हवे बाजार। और जलेबी गर्म गरम ए जहाँ 40 रुपया पाव। आप मन के दहर 30 रुपया पाव मिलथे। एति पिन खजूर हवे। और एदे दुकान लगात हे। और एति हरियर मिर्चा और एति भैया ह बढ़िया गुपचुप खात हे। और एहू डहर एदे दीदी ह गुपचुप लगावत हे। और एहू डहर एदे फुग्गा बेचावत हवे बढ़िया सुघ्घर सुघ्घर। ए डहर तेन एति कपड़ा दुकान हवे। और इधर एदे पानी पूरी सेंटर हो जा गुपचुप हवे। और एहू ती एदे खिलौना दुकान लइका मन ला लुभाए बर। और इति कपड़ा दुकान हवे। और एहू ती मतलब एदे रुमाल के दुकान हवे। और इधर छोटे छोटे गाड़ी मतलब चप्पल जूता खरीदत हे। एहू डहर एदे घड़ी की दुकान हवे। एदे एहू डहर मनिहारी दुकान हवे। त आप मन के गाँव डहर अइसन मनिहारी दुकान रथे कि नहीं देवारी बाजार बर। और आधा ची मन एदे बिसावत हवे मनिहारी सामान। छोटे छोटे लइका मन ला धर के आ हवे। और कपड़ा दुकान घलोक हवे एहू ती। और छोटे छोटे दउआ मन हवे बाजार घुमेला देवारी बाजार।
इति भैया बन देखा थे वीडियो बनावत होता है उधर इति छोटे छोटे बढ़िया पर्स हवे तो भैया देखा थे जलेबी खाते खा चमन तीन खजूर है पेठा हवे तापन के गाँव दार तीन खजूर पेठा 30 रुपये कीमत चलते ये जहाँ एक पैकेट ला 20 रुपये में देते रही है पेठा ला और एक आधा ला 40 रुपये देते रही है तीन खजूर लगनी विसार है आपन के गाँव हर 30 रुपये कीमत चलते